स्तरिपुदलम दीप्तपौरुषजुष्टम सन्मार्गदर्शनार्थं करिहत जनुषां सत्संगं कल्पयन्तं वैराग्ययोगसिद्धं चरितमुनिमतं विश्ववन्द्यं महान्तं वन्दे मुकुरचन्द्रं भुवनभयहरं मोक्षदं ज्येष्ठदेवं परम दयाल परमाराध्य इष्टदेव जीवन वल्लभ श्री श्री ठाकुर परमाराध्या जगत जननी श्री श्री परमा परम पूज्य पाद श्री श्री बर्दा परम पूज्य पाद श्री श्री आचार्य देव सभी को रातुल चरणे और शतकोटि विनम्र प्रणति निवेदन करुछि। सत्संग सम्माननीय परिचालक महोदय सत्संग उपस्थित सत्संग सम्माननीय कर्मीवृंद इष्ट प्राण भाई और माँ मैंने पिला माने सुधी सज्जन मंडली समस्त को मोर अंतर प्रीति भरा जय जनाऊँ। पितृ श्राद्ध उपलक्षे ये सत्संग शास्त्र में कथा अच्छी सर्वार्थ संभव देहे जनित पोषित नित्य सर्व संभव देहरे आम जो देहटी प्राप्त होचे शरीरटी प्राप्त होचे ये आम सब संभव हो सब कार्य करुचे किंतु भगवान जदि आमको 100 वर्ष आयुष दियंती 7 वर्ष परमय दियंती आम 100 वर्ष बंची रही चिंता करवा जे आम पितृ मातृ ऋण परिशोध करवा आम कांचे परिशोध कर पांडव भाई सत्संग प्रदान कर कथा अच्छी जार पूर्व भाग्य मिसे पुत्र साधु संगे मिसे समस्त पुओ झी साधु संगे मिसी पारती सत्संगी ही पारती पितामाता सुकृत थाए पितामाता सुकृत थाए बोली सेमतिया पिला कोल आसती दीक्षा ग्रहण करती सत्संगी हुअती सत्संग प्रदान करती गोटे वास्तव घटना तो से आज पांडव भाई सत्संग प्रदान कर 2 दिन तले मत फोन करते दादा आप आसवे चेष्टा करी जदि पाग अनुकूल थाए कथा हूँ आम समस्ते गोटे शरीर प्राप्त होचे जो पंचभूतर शरीर आम प्राप्त होचे शरीरटा केमती आसला पितामाता सुकृत पितामाता इच्छा पितामाता इच्छा करछन बोली आम पुओ झी जन्म होइछे समस्त सब जगह इच्छा कर जन्म हो पारती मुझे कहबी जे से भाई ओडिशा कहीं जन्म है ये भाई नवापाटना कहीं जन्म है कहीं जन्म है आम ये प्रश्न उत्तर दे पारिबानी हाँ प्रश्न उत्तर दे पारिबा आम जमी चाहिलु जो पितामाता को कोयल आसवा चाहिलु आम सेमती पितामाता कोयल आसचु पिता हेले संभावनार आकर अजस्र संभावना भीतर अच्छी जेतबे हजार हजार लक्ष लक्ष जीवात्मा आत्मा जीवात्मा कहले भूल हो आत्मा जो हजार हजार लक्ष लक्ष आत्मा जन्म होगा चाहती
जन्म कहीं मनुष्य है जीव जन्म कहीं ना कर्म करने जो जन्म हवा चाहती समस्ते जन्म हो पारते नहीं जो बापा पाखरे गुण क्वालिटा सेम ट्यूनिंग समभावपन्न ही रोची समताने अच्छी से बापा पाखरे हजार हजार आत्मा घूरी बुलती जन्म हेबे बोली हजार हजार आत्मा जन्म हेबे बोली घूरी बुलती किंतु समस्ते जन्म हो पारते माँ जो गोटी को सिलेक्ट करेंगे सिलेक्टिव स्पेसीज माँ जहाँ को सिलेक्ट करेंगे से सिलेक्शन का होगा में इट भेरी डिफिकल्ट प्रोसेस यहाँ को कहवाटा मुझे सहज कहवाटा सहज एत सहज बुझा सहजरे किंतु ये एत सहज प्रोसेस नुहे भेरी डिफिकल्ट प्रोसेस तेणु से मनुष्य को कर्म करने को पड़े सुकर्म करने को पड़े इष्टकर्म करने को पड़े ये सुकर्म इष्टकर्म करने भितर दे मनुष्यर आत्मा सोल जहाँ एलिवेशन है ऊर्ध्वगति प्राप्त होगापी से प्रस्तुत है एवं जोटी जोटी जेमती जेमती ऊर्ध्वगति संपन्न पिता माता से पाइब से जन्म ग्रहण कर प्रश्न करा आम जन्म होचे कहीं जन्म ना असुविधा कौन होता प्रश्न उत्तर हूँ आज आम कर्म करने को जन्म होचे कर्म करे कहीं कर्म न कले असुविधा कौन होता ना कर्म सुकर्म कले इष्टकर्म कले आत्मा सोल इलेवेशन है आत्मा का ऊर्ध्वगति संपन्न है ऊर्ध्वगति संपन्न है हम कौन ना प्रत्येक जीवन जो अच्छी प्रत्येक गोटे लिबिडो अच्छी जहाँ कहती टेंडेंसी ऑफ यूनिफिकेशन मिलित होबार प्रवणता ये मिलित होबार प्रवणता तो आम जन्म होइछु पुणी ये मिलित होबार प्रवणता रहिले आत्मा जो आसी जीव जो आसी आम जो आसी सोर्स आम सोर्स जी जहाँ को आम ब्रह्म कहीपु ईश्वर कहीपु भगवान कहीपु सस्ता कहीपु जहाँ भी आम कहूना आम सोर्स जी आम से मिलित होगा दि टेंडेंसी ऑफ यूनिफिकेशन एटा समस्त भीतर अच्छी कहार टेंडेंसी ऑफ यूनिफिकेशन टा निम्नगामी और कहार टेंडेंसी ऑफ यूनिफिकेशन टा होची ऊर्ध्वगामी तो सेति पाई नियत अहरह आम कर्म करूँ कर्म करवा दरकार से कर्मटा सुकर्म हवा दरकार इष्टकर्म हवा दरकार इष्टकर्म कौन आम करूँ मुझे कारण आम मन मन समस्त इष्टकर्म करूँ आम धारणा किंतु आम इष्टकर्म करने आम कौन करबसु आम भी जानूना से गोटे आत्मविश्लेषण पर्याय तेणु से विषय को जाऊनी जो उद्देश्य सत्संग अनुष्ठित होती से विषय कहीदे आम श्राद्ध दियो श्राद्ध नदेले असुविधा कौन हम जदि आम मुझे मु मोर पिता माता को श्राद्ध नदेले असुविधा कौन हम अनेक श्राद्ध दिखती अनेक दुनिया अच्छा से सब बुझती अनेक दुनिया अच्छा पिता माता कौन से भी जानती श्राद्ध दियो कहीं यहीटा हूँ आमर कृतज्ञतार अभिव्यक्ति पिता माता कर्म कर अर्थात आम आम जो कर्म करे तदनुजाई फल आम पाइबा कथाटा हूँ ये जदि आम श्राद्ध दियो पुत्र कन्या पुत्र बधू जदि आम श्राद्धटा दियो अर्थात कृतज्ञ चित्त स्मरण करूँ श्राद्ध दियो माने कौन पुत्र
कृतज्ञ चित्तरे आम तुम स्मरण करूँ देखना सब श्राद्ध ये जो बिंदु श्राद्ध जीव श्राद्ध दिया नहीं जीव समुद्र को देख श्राद्ध दिया विभिन्न तीर्थ स्थान श्राद्ध दिया श्राद्ध कौन दिया ये अटा घिनी आसवे अटा नहीं चोकड़ चोकड़ को गड़ी नहीं गुली कर थोदे बापा को कौन मोर या खाऊ ना कौन मुझे चिंता करी जे बापा बो मोर या खाऊ ना कौन किंतु आम दियो कहीं दियो ये कथाटा कहीं अच्छी यहाँ हूँ गोटे कृतज्ञतार अभिव्यक्ति आम कृतज्ञ आम पिता माता प्रति कृतज्ञ यहाँ हूँ कथा तेणु से आम अनेक अच्छा जो सब ब्राह्मण अच्छा जानते ब्राह्मण मान घर अच्छी जे एक पितृपक्ष बर्तमान चलती आज गोटे विशेष दिवस महालया अमावास्या महालया अमावास्या कौन कह गोटे आलोचना करवा दरकार महालया अमावास्या महड़ा दि जाए आम जहाँ गाँव में कहते महड़ा दि जाए महड़ा कौन आम पितृपुरुष पिता पितामह प्रतितामह पितृपुरुष तीन पुरुष मातृकुल जे माता मातामह प्रमातामह मातृकुल पितृकुल तीन पुरुष मातृकुल तीन पुरुष को यही महड़ा नहीं श्राद्ध दि जाए गोटे कथा गाँवी ढग आमर अच्छी भणजा कुलनंदन ये शब्दटा शुणी जानते भणजा कुलनंदन भणजा कुलनंदन कहीं कहती भणजा ही केवल ये महड़ा समय तार मातृ तीन पुरुष को पिंड दिए ये समय से कथाटा भी अच्छी ये सब पिंडदान हुए रही निजको पितृपुष्टि निजको सामिल करवा ठाकुर कहले आज तो पितृपुष्टि अनेक भूली जाइए अनेक लोक अच्छा ये जी अच्छा मुझे पचारि बसबी तुम बापा ना कौन तुम जेज ना कौन हुए तो कहीदेवे तापर आउ कहीपर आमे केते केते पुरुष धरी आमे आसी आज पहुँचीचे से जो रक्त धाराटा आम भितर प्रवाहित होउची से गुणावलीटा आम भितर प्रवाहित होउची रक्त धाराटा प्रवाहित होउची माने कौन से गुणावली आम भितर मौजूद अच्छी एटा को आमे अनेक समय आम नष्ट कर ठीक करूँ आ नष्टा केतबे हो जाए से गुणावलीटा विवाह विभ्राट घटे नष्ट हो जाए यदि विवाह विभ्राट घटो से नष्ट हो चाहू ठाकुर तक बाणी कहले पितृपुष्टि पूर्ण प्रवण থাকলে তোমার ওই ধারা শাক্তই হোস বৈষ্ণবী হোস মুসলিম খ্রিস্টান সবই খান্তি পিতৃপুষ্টির পুরনো প্রবণ থাকলে তোমার ওই ধারাটি শাক্তই হোস বৈষ্ণবী হোস মুসলিম খ্রিস্টান সবই খান্তি ওই ধারার উল্টে চলে স্বর্গে যদি যাস রে তুই জোর গলাতে বলছি আমি স্বর্গই যে তোর নরক হই পিতৃপুষ্টির ধারাকে নষ্ট করে দেইকিরি যদি এই স্বর্গের বসু আজ আমার পিলামানে আমানে আজ স্বর্গের বসিবা ପାଇଁ স্বপ্ন দেখি স্বর্গের মধ্যে বসুଛୁ স্বর্গের বস্তু মানে কোন প্রবল পয়সা লক্সুরি এন্ড কমফর্ট সব আছে জোর গলাতে বলছি আমি স্বর্গই যে তোর নরক হই আজ স্বর্গের বসিଥିବା ଲୋକଙ୍କୁ ଯାଇ ପହଞ୍ଚ ପଚାର ନରକର ଯନ୍ତ୍ରଣେ ଛଟପଟ ହେଉଛନ୍ତି ମାନସିକ ଯନ୍ତ୍ରଣେ ଛଟପଟ ହେଉଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ବିଭିନ୍ନ ସ୍ତରରେ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ଆମର ଗୋଟେ ସତ୍ସଙ୍ଗ ହେଇଛି ନେଟ୍ରେ ଦେଖୁଥିଲି ଡାକ୍ତରମାନେ ସବୁ ଗୁରୁ ଭାଇ ଡାକ୍ତର ଯେଉଁମାନେ ସତ୍ସଙ୍ଗ କରୁଛନ୍ତି ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଏ ଯେଉଁ ଟ୍ରେସ୍ଟା ଆସୁଛି ମଣିଷ ଯେଉଁ ଟ୍ରେସ୍ অলওয়েজ जो टेंशन आम रोचे से मुकुड़दार उपाय कौन
সেই টেନସନ୍ ମୁକୁଳିବାର ଉପାୟଟା ଠାକୁର କହିଛନ୍ତି। ନାନା ଭାବରେ ଆମେ ପଢୁଛେ, ଶୁଣୁଛେ, କହୁଛେ, ଆଲୋଚନା କରୁଛେ, କିନ୍ତୁ ଏଇଟାକୁ ଆମେ କରୁନେ, କିଛି କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁନେ। ଅସୁବିଧା ଅଛି ଏଇଠି। ପିତାମାତା ଜୀବନ୍ତ ଦେବତା, ପିତାମାତା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେବତା ଠାକୁର କହିଛନ୍ତି। ଠାକୁର କହିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେବତାଙ୍କୁ ଅବମାନନା କରିକି ଅଗ୍ରାହ୍ୟ କରି ଯେତେ ଦେବ ଦେଉଳକୁ ଯାଅ, ମଠ ମନ୍ଦିରକୁ ଯାଅ, ଯେତେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କର, ତାର ମାନେ କିଛି ରଖେ ନା। ତାମାନେ ମୁଁ କହୁନି ଦେବ ଦେଉଳକୁ ଯାଆନା, ଏ କଥା କହୁନି। ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଦେବତା ପିତାମାତା ଘରେ ମହଜୁଦ ଅଛନ୍ତି, ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି। ଆଉ ମା ମାନଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଦେବତା ବୋଲି ଗୋଟେ ଶବ୍ଦ ସେମାନେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି। ସ୍ୱାମୀ ଦେବତା, ସ୍ୱାମୀ ଦେବତା ଜ୍ଞାନ କେତେ ଜଣ କରନ୍ତି? ଭାବିଲେ ଆମେ ତାର ଉତ୍ତର ପାଇବା ନିଜକୁ ନିଜେ। ପିତାମାତାଙ୍କ ଜୀବନ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ଯେତେବେଳେ ସେ ବଞ୍ଚିଛନ୍ତି, ଭଲ ମନ୍ଦରେ ତାଙ୍କୁ ଯେ ନ ପଚାରୁଛି, ଭଲ ମନ୍ଦରେ ତାଙ୍କ ଯେ ସୁହାଗ ଭଳି ପଦେ କଥା କହୁନି। ବାପା ମା ହେଲେ ଆମେ ବି ସମସ୍ତେ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ ହେଇଯିବେ, ଆଉ ବୟସ ଅଧିକ ହେଲେ ଟିକେ ସୁହାଗ କଥାବାର୍ତ୍ତା ସମସ୍ତେ ଖୋଜନ୍ତି, ଭଲ କଥାବାର୍ତ୍ତା ଟିକେ ସମସ୍ତେ ଖୋଜନ୍ତି। ଆମେ କିନ୍ତୁ ସେଇଟା ଦିଉନି। ସେଇଠି ଆଉ ଯାହା କହିବା କଥା ମୁଁ କହିବିନି, କହିଲେ ଶୁଣିବାକୁ ଭଲ ଲାଗିବନି। ପିତାମାତା ଜୀବନ୍ତ ଦେବତା, ସେ ବଞ୍ଚିଥିଲେ ଆମେ ତାଙ୍କ ସେବା କରିବା। ତାଙ୍କ ଦେହାନ୍ତ ପରେ ମଧ୍ୟ ଆମେ ତାଙ୍କ ସ୍ମୃତିକୁ ସ୍ମରଣ କରିବା। ଆଉ ଗୋଟେ କଥା ସବୁବେଳେ ମନେ ରଖିବେ, ମୁଁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଞ୍ଚିଛି, ଅର୍ଥାତ୍ ମୁଁ, ଅର୍ଥାତ୍ ୟୁ ୟୋରସେଲ୍ଫ, ମୋର ପିତାମାତା ମୋ ଭିତରେ ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ମୋର ପିତାମାତା ମୋ ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଜୀବିତ ଅଛନ୍ତି। ଏଇଟା ହେଉଛି ସତ୍ୟ କଥା। ତେଣୁ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଆମେ ସତତ କୃତଜ୍ଞ। ସେ କୃତଜ୍ଞତାର ଅନ୍ତ ନାହିଁ। ତେଣୁ ପିତୃ ଶ୍ରାଦ୍ଧ କର, ମାତୃ ଶ୍ରାଦ୍ଧ ଆମେ କରୁଛେ। ଆମର ଯେ ମାମୁଁ ଘର ଅଜା, ତାଙ୍କ ବାପା, ତାଙ୍କ ବାପା ଶ୍ରାଦ୍ଧ କରୁଛେ, ଏସବୁ କରିବା ଉଚିତ। କାରଣ এই ସମୟରେ ଆମେ କୃତଜ୍ଞ ଚିତ୍ତରେ ତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରୁ। ଏଇ ଯେଉଁ ଜୀବନଟି ମୁଁ ପାଇଛି, ଏ ଦୁନିଆକୁ ମୁଁ ପାଇଛି, ଏ ସବୁର ସମ୍ଭବ ହେଇଛି କେବଳ ତାଙ୍କ ସକାଶେ। ମୁଁ ଜ୍ଞାନୀ ହେଇପାରେ, ମାନି ହେଇପାରେ, ଧନୀ ହେଇପାରେ, ଯେତେ ବଡ଼ ପଦ ପଦରେ ରହିପାରେ, ଯାହା ବି କିଛି ହେଇପାରେ। ଯଦି ମୁଁ ଏ ଦେହଟା ପ୍ରାପ୍ତ ହେଇନଥାନ୍ତି, ତାହେଲେ ମୁଁ ହେଇଥାନ୍ତି କ'ଣ? ମୁଁ ତ ଏମିତି ଘୁରୁଥାନ୍ତି, ବିଥର ସାଗରରେ ଏମିତି ରାଣ୍ଡମ୍ ମୋସନରେ ମୁଁ ଘୁରୁଥାନ୍ତି। ମୁଁ କ'ଣ ହେଇଥାନ୍ତି କ'ଣ? ଯାହାଙ୍କ ସକାଶେ ଆମେ ଏତେ ହେଲୁ, ଆଜି ଦୁନିଆର ଚାରିଆଡ଼କୁ ଚାହିଁଲେ ଦୁଃଖ ଲାଗେ। ବୃଦ୍ଧାଶ୍ରମ ସବୁ ଖୋଲିଛି, କହିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଉଛି। ବୃଦ୍ଧାଶ୍ରମ ସବୁ ଖୋଲିଛି। କାହିଁ ଖୋଲିଛି? କାହିଁ ଖୋଲିଛି? ବୁଢ଼ା ବାପା ମା ରହିବା ପାଇଁ, ନା କାହା କିଏ ରହିବା ପାଇଁ? ବୁଢ଼ା ବାପା ମା କାହାଙ୍କର ଅଛନ୍ତି ସେଠି ବୃଦ୍ଧାଶ୍ରମରେ? ଯେ ଦେଖନ୍ତୁ, କୌଣସି ଖିଲିପାନ ଦୋକାନୀର ବୁଢ଼ା ବାପା ମା ସେଠି ନଥିବେ, କୌଣସି ଚାଷୀ ଲୋକର ବୁଢ଼ା ବାପା ମା ସେଠି ନଥିବେ। ନା, ଯିଏ ଦିନ ମଜୁରିଆ, ଯେ ତାର ବୁଢ଼ା ବାପା ମା ସେଠି ନଥିବେ। ବୁଢ଼ା ବାପା କାହାର, ଯେ ଡାକ୍ତର ହେଇଥିବେ, ଇଞ୍ଜିନିୟର ହେଇଥିବେ, ଅଫିସର ହେଇଥିବେ, ଲକ୍ଷପତି ହେଇଥିବେ, କୋଟିପତି ହେଇଥିବେ, ତାଙ୍କରି ବୁଢ଼ା ବାପା ମା ସେଠି ରହିଥିବେ। କାରଣ ଏମାନେ ଜୀବନକୁ ଚିହ୍ନିଲେନି, ପଇସାକୁ ଚିହ୍ନିଲେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ସ୍ଲୋଗାନ, ଗୋଟେ ନାରା ଚାଲିଛି, ପିଲାଙ୍କୁ ଆମେ ମଣିଷ କରିବୁ। ଘର ଦ୍ୱାର ଛାଡ଼ି, ମୁଁ ମୋର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଅଭିଜ୍ଞତାରୁ କହୁଛି, ମୁଁ ଶହ ଶହ ଲୋକଙ୍କୁ ଦେଖିଲେଣି, ଘରେ କେହି ନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ଘରେ ରହିବେନି। ପୁଅ ପାଠ ପଢ଼ିବ, ମଣିଷ ହେଉଛି। ଆମ ଘରଟା ହେଉଛି ଲଖାଙ୍ଗ। ଆମ ଘର ପାଖରୁ 5 କିଲୋମିଟର ହେଉଛି ପଙ୍କପାଳ, 5 କିଲୋମିଟର ହେଉଛି ରାହାମା। ଲୋକ ଲଖାଙ୍ଗରେ ରହିବେନି, ପଙ୍କପାଳର ରାହାମାରେ ରହିବେ। କାହିଁକିନା ପୁଅ ପାଠ ପଢ଼ିବ, ଶିଶୁ ମନ୍ଦିରରେ ପଢ଼ିବ, ଜାଭିୟର ସ୍କୁଲରେ ପଢ଼ିବ, ସେ ଆଉ କେଉଁ ସ୍କୁଲରେ ପଢ଼ିବ, ପିଲା ମଣିଷ ହବ। ତାମାନେ ଆମେ ବାପା ମାଙ୍କ ପାଖରେ, ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ପାଖରେ ରହିବୁନି। ଏ ମାନସିକତାରେ ଲୋପ ପାଇଯାଇଛି ମଣିଷର। ବର୍ତ୍ତମାନ ପିଲା ମଣିଷ ହଉଛନ୍ତି, ପାଠ ପଢୁଛନ୍ତି, କ'ଣ ଲାଗିବ?
ପାଠ ପଢୁଛନ୍ତି, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରୁଛନ୍ତି, କ'ଣ ଲାଗିବ? ଆଉ ଯେଉଁମାନେ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ରହନ୍ତି ସେ ଭଲ କି ଜାଣନ୍ତି, ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଯିଏ ରହନ୍ତି ଭଲ କି ଜାଣନ୍ତି ଯେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ସକାଳେ ସେ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ବାଲ୍ଟିରେ ତଳୁ ପକେଇବେ, ଯାହାକୁ ଅନଲାଇନରେ ଅର୍ଡର ଦେଇଥିବେ ସେ ଖାଦ୍ୟ ତା ଦେହରେ ବାଲ୍ଟିରେ ଉଠେଇଦେଇଥିବେ। ଖାଦ୍ୟ ତାଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ କେହି ନାହାନ୍ତି, ବୁଢ଼ା ବୁଢ଼ୀ ବସିଛନ୍ତି ଉପରେ, ତାଙ୍କ ପାଖରେ କେହି ନାହାନ୍ତି। এটা ভুবনেশ্বর যে অଛନ୍ତି দেখুଛନ୍ତି, ମାନେ ଏମିତିଆ ଅନେକ ଉଦାହରଣ। এটা କାହିଁ ହେଉଛି? କାରଣଟା କ'ଣ? କାରଣଟା ହେଉଛି ଆମେ ଆମର ପୁଅ ଝିଅକୁ କେବେ ହେଲେ ବାପ ମାଙ୍କ ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କର ଜେଜେମାଙ୍କର କଥା କହୁନା। ଆଗେ ଆମେ ଯେତେବେଳେ ପିଲା ହେଇଥିଲୁ ଆମର ଜେଜେମା ବୁଢ଼ୀ ଯିଏ ବସିଥିବେ ଆମକୁ ପାଖରେ ବସିକି କେତେ କେତେ ଗପ ସବୁ କହିବେ। ସେ ଇମାଜିନାରୀ ଗପ ହଉ ବା ବାସ୍ତବ ଗପ, କେତେ କେତେ କଥା କହନ୍ତି। ଆଜି କେହି କଥା କହନ୍ତିନି। ଆଜି କୌଣସି ପିଲା ତା ବାପ ମାଙ୍କ ପାଖରେ ସମୟ ଦେଇପାରେ ନା। ବାପ ମା ତା ପିଲା ପାଖରେ ସମୟ ଦେଇପାରନ୍ତି, ଟାଇମ୍ ନାହିଁ। କଥାଟା କହନ୍ତି, ସମୟ ହେଇଯାଇଛି, ବେଶୀ କଥା କହିବିନି। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟଟି ଏମିତି ହେଇଛି, ଗୋଟିଏ ବାସ୍ତବ ଘଟଣା କହୁଛି। ଗୋଟିଏ ଲୋକ, ଭାଇ ଜଣେ, ସେଟା ହାଇଲି କ୍ୱାଲିଫାଇଡ୍ ଲୋକ, ବଡ଼ ଅଫିସର। ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ସେ ବି କ୍ୱାଲିଫାଇଡ୍, ସେ ସ୍କୁଲ ମାଷ୍ଟରାଣୀ। ସେ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ପୁଅ ମୋର ପାଳ ଲାଳନ କରିବା ପାଇଁ ଭାଇ ଅଛି, ଟ୍ୟୁସନ ମାଷ୍ଟର ଅଛି, ସବୁ ଅଛନ୍ତି। ଥରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଆସିଛନ୍ତି କର୍ମକ୍ଳାନ୍ତ ହେଇକିରି, ସ୍ତ୍ରୀ ମାଷ୍ଟରାଣୀ ତା ପିଲାଙ୍କର ପରୀକ୍ଷା ଖାତା ସବୁ ଦେଖୁଛି। ପରୀକ୍ଷା ଖାତା ଦେଖୁଛି, ଗୋଟେ ପରୀକ୍ଷା ଖାତା ଦେଖିଲା ତା ଆଖିରୁ ଟପ୍ ଟପ୍ ଲୁହ ଗଡ଼ି ପଡ଼ିଲା। ସ୍ୱାମୀ ଦୂରରେ ବସିକି ତାଙ୍କ ମୋବାଇଲ ଆଣୁଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଯିଏ ଯୋଉଠି ବସିଲେ ଆଉ କ'ଣ ଅଛି? ଯୋଉଠିକି ସତ୍ସଙ୍ଗରେ ବସୁଛନ୍ତି ଲୋକ ମାନେ ଧୀର ହୋଇ ବସି ପାରୁନାହାନ୍ତି, ମୋବାଇଲ ଆଣୁଛନ୍ତି। ଦେଢ଼ ଘଣ୍ଟା ଠାକୁରଙ୍କୁ ଚାହିଁକି ବସିବା, ଟିକେ ନାମ କରିବା ନା, ମୋବାଇଲ ଏରିଆ। ଏ ଗୋଟେ ଭାଇରସ, ଗୋଟେ ରୋଗ ଏମିତି ବୁଲୁଛି। ଆମେ ସେ ଭାଇରସଟା ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧରିଛି ଅଳ୍ପ ବିସ୍ତାରେ। ସ୍ୱାମୀ ପଚାରୁଛନ୍ତି ସ୍ତ୍ରୀ, କ'ଣ ହେଲା, କାନ୍ଦି ପକେଇଲା, ଆଖି ଲୁହ, କ'ଣ କାନ୍ଦି ପକେଇଲା? ଗୋଟେ ପିଲାଟେ ଗୋଟେ ରଚନା ଲେଖିଛି। କ'ଣ ରଚନା ଲେଖିଛି? ରଚନାର ବିଷୟବସ୍ତୁ ହେଉଛି ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ୟୋର୍ ଏମ୍? ତୁମ ଜୀବନ ଲକ୍ଷ୍ୟ, ତୁମେ ଜୀବନରେ ହବାକୁ କ'ଣ ଚାହୁଁଛ? ହଁ, ପିଲା କ'ଣ ଲେଖିଛି? ପିଲା ଲେଖିଛି, ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ ଗୋଟେ ମୋବାଇଲ ହେବାକୁ ଚାହୁଁଛି। ପିଲା କହୁଛି, ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ ଗୋଟେ ମୋବାଇଲ ହେବାକୁ ଚାହୁଁଛି। କାହିଁକି ଲେଖିଛି? ସେ ଲେଖିଛି, ମୋ ବାପା ଅଫିସରୁ ଆସନ୍ତି, ମୋବାଇଲ ଧରି ବସନ୍ତି। ମୋ ମା ସ୍କୁଲରୁ ଆସନ୍ତି, ମୋବାଇଲ ଧରି ବସନ୍ତି। ମୋ ପାଖରେ କେହି ବସନ୍ତିନି, ମତେ ପାଖରେ କେହି ବସାନ୍ତିନି। ମୁଁ ଯଦି ମୋବାଇଲଟା ହେଇଯାଆନ୍ତି, ତାହେଲେ ମୋ ବାପା ପାଖରେ ମୁଁ ରହନ୍ତି, ମୋ ମା ପାଖରେ ମୁଁ ରହନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ସାମାଜିକ ବିକଟ ଚିତ୍ର, ଏଇଟା ଗୋଟେ ସମାଜର ଗୋଟେ ବିକଟ ଚିତ୍ର, ବାସ୍ତବ କଥା। ତେଣୁ ସିଏ ପିଲା ପିତୃମାତୃ ଭକ୍ତ ହବ ବୋଲି ଆମେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟିଟା କୋଉଠୁ ପାଇବା? ହଁ, ଗ୍ୟାରେଣ୍ଟିଟା ପାଇବା କୋଉଠୁ? ଯଦି ମୁଁ ପିତୃମାତୃ ଭକ୍ତ ହେଇଥିବି, ମୁଁ ଯଦି ମୋର ପିତାମାତାଙ୍କ ସେବା ଯତ୍ନ ଭକ୍ତି କରୁଥିବି, ମୋର ପିଲା ନିଶ୍ଚୟ କରିବେ। ଏ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଆମ ପାଖରେ ଅଛି। ଆଉ ମୁଁ ଯଦି କରୁନି, ଅନେକ ସମୟରେ ପିଲାଟାକୁ ଆମେ ଗୋଟେ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କର, ତା ମୁଣ୍ଡକୁ ମାର, ଠାକୁର ପାଇଁ ପ୍ରଣାମ, ତା ମୁଣ୍ଡକୁ ମାରିବେ। ତା ମୁଣ୍ଡରେ ମାରିଲେ କ'ଣ ହବ? ଆରେ ତୁମେ ନିଜେ, ଠାକୁର କଥା କହିଛନ୍ତି, ମନେ ଯାଏ, ତୁମେ ନିଜେ ପ୍ରଣାମ କର। ତୁମେ ପ୍ରଣାମ କଲେ ତୁମ ଦେଖା ଦେଖି ସେ ପ୍ରଣାମ କରିବ। ଆଉ ତୁମେ ନିଜେ ପ୍ରଣାମ ନ କରି ପ୍ରଣାମ କର କହିଲେ କ'ଣ ହବ? ତେଣୁ ଠାକୁର କହିଛନ୍ତି, ପିତାମାତା ଯେ କି ପଦାର୍ଥ, କି କଥା, ତା ତୁମେ ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ଏବଂ ପିତାମାତାଙ୍କ ସକାଶେ ଦୁନିଆ ସବୁକିଛି। ବିଶେଷ କଥା କହୁନି, ପାଣ୍ଡବ ଭାଇ ତା ପିତୃ ଶ୍ରାଦ୍ଧ ଉପଲକ୍ଷେ ପ୍ରତିବର୍ଷ
सत्संग दियंती गाँव भी दियंती मु गाँव भी केतर जाइए भाविली आज बुली आसवा पागटा भल अच्छी पितृ श्राद्ध करके सत्संग प्रदान कर भावुची पितृभक्ति मातृभक्ति पिला भितर संचारित हो पिला माने पितृमातृभक्त हूँ यहाँ कामना कर पदे कथा मन पड़गला कहीदे परम पूज्यपाद श्री श्री दादा मेडिकल साइंस पढ़ता आईस पर एमबीबीएस ना लिखी कलिकता ठाकुर था ठाकुर ने चिठी लिखिले नाती पाखु दादू तोर बाबा दिन राति मोर सेवा करुच्ची निज कथा बुझापी फुर्सत टिके ना तार बयस बढ़ीगला दादू तुम्हें यदि आसी तुम बापा को साहाय्य करत से शांति पाता स्वस्ति पाता आम पिला कौन करते एमबीबीएस पढ़ते स्कूल छाड़ी कॉलेज छाड़ी चली आसता परम पूज्यपाद श्री श्री दादा मेडिकल साइंस पढ़िया से बंद पोथी डोरी बंधाला सांगे सांगे देवघर आसले बापा को साहाय्य करने पितृ मातृ भक्तिर अजस्र विधान सत्संग ठाकुर परिवार यहाँ गोटे कथा मन पड़े कहे पिला को सेमती भाव में बढ़ू जदि प्रकृत में परिणत बयस शांति निश्वास मारिबा चाहते पिला को सत्संगी करूँ जप ध्यान शिखातु इष्टभूति शिखातु प्रार्थना शिखातु सत्संग नियंतु पिला कोचिंग क्लास हो ट्यूशन क्लास हो सत्संग जीवनी ये भूल धारणा ये धारणा परित्याग करते जय गुरु समस्त जय गुरु।